गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णु गुरुर्देवो महेश्वरा, गुरु साक्षात परब्रह्मा तस्मै गुरुवे नमः। ध्यानमुल गुरुमूर्ति, पूजामुल गुरुपदा, मंत्रमुल गुरुवाक्य, मोक्षमुल गुरु कृपा। सद्गुरु सच्चिदानंद महाराज की जय। फूल मेलगो सुगंध कत लेगो रा। अन फूल मेलगो। ए फूल मेलगो। ए बाळा फूलेन करना गिराक। ए ओरके पाच मागे लोक रा फूल। फूल मेलगो। ए बाळा फूलेन करना गिराक। ओरके पाच मागे लोक रा फूल। फूल मेलगो। आहो, फूल मेलगो, सुगंध कत लेगो, सुगंध कत? बाळ फूलेन करना के राख, वो राखे जम जावलो। वा, वा। कोनी काई? हा, वा। पछ फूल मेलगो, देह मेलगो, सुगंध कत लेगो? वा, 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 वा। फूल मेलगो, सुगंध कत लेगो? मेलगो। ए राखे परिया जमगे लोक। कती 1000, कती 1 लाख रा फूल। फूल मेलगो। ए राखे परिया जमगे लोक। कती 1000, कती 1 लाख रा फूल मेलगो। फूल मेलगो। ए दादा दनेरो किदे दवाळो। बेटी जमाई कर खाणो पीणो रा। अन फूल मेलगो। आहो, 10 दनेरो किदे दवाळो। बेटी जमाई कर खाणो पीणो रे, फूल मेलगो। सुगंध कत? सुगंध कत लेगो, सुगंध कत? करताई ओरे सारू माय बाप भाओ, आपणे माईती प्रेमी प्रभु वेऊ चलेगो। देह मेलगो रे, जे पाच जणारो जन हमारो देवीदास महाराज को, पाच जणारो उसना लाय ते उसना जेर जेन दे दो, देगो, आणि ओर ओर आंगेर कामेन चलेगो, कामेन। तो एक तरुण पिढी सारू एक बारकासो छोटासो भजन बोले आवडे। कोनी काई? काई वेला पाडो तो रे, ए बाप याडी में। भारी गुंगा वेरे तो रे, दादरवाडी मा। आलिशान फरो तो रे, बंगला गाडी मा। काई वेला पाडो तो रे, बाप याडी मा। आलिशान फरो तो काई वेला पाडो तो रे, माते कुण करो मेन वात। प्रभु बियार अचेत राती वियो। सब व्यवस्थित, कारण परमार्थी म्हणजे आता मग रे आज वाळा पिढी, भावी पिढी तोर सारू बोल रो की याडी बापेन अचेत राती देखो। जते ताणी जीवते वते ताणी ओर सब काही सेवा करो। आणि जे दन ऊ जाये ओर प्रेमेती वाट लगाओ, प्रेमेती वाट। काई वेला पाडो तो रे बाप याडी। ए, जन्म देताणी तो दुनिया दकाळी, याडी दुनिया दकाळी। ए खांदे पर लेन बाप फरो याडी याडी, बडा फरो याडी याडी। तरी गतांडी मारो तो रे बाप याडी। हा। करताई माय बापा हात जोडून से नम्रतेर विनंती करू। जते ताई जेर याडी बाप घरे काशी तीरथ करेन कोनी जाओ, चारी धाम करेन कोनी जाओ। पंढरपूर, प्रयागराज, मथुरा, कसेन जाओ? घरे देव छ रे, याडी बाप ये घरे देव छ। हा, जीवते। ये आता काही करता नाही के। ज्ञानेरी दकाने मोठी मोठी माय बापा। हा, ये बेटी जो हा, गत भरभरन मेल ठाणे तोर सारू हात जोडून करो तू। वा, वा। हा, की भाजे याडी ऊ जलम दिनी। हा, वा। ऊ जे एवढा विश्व दकाळी, ऊ आवडा परमपिता परमात्मा जेन काता। शाबास। ऊ जे बाप छ, ऊ बाप आवडा भलो ईश्वर दया तुमने माते भुगतोन रे। वा रे बाबा। छत वेतो। आज बापूर छत छेता। तो सेन जरा अचेत राती भेने बाळीन सेन देखणू। हा। ओ बिचारी माऊलीन, ओन मायरो कोनी हरदाय देणू। हाई आवडी मारी इच्छा बा। काई वेला पाडो तो रे बाप याडी। हा, हो, हो। तो हमारो प्रेमी कळजे करीती प्रेम करेवाळो भीमराव महाराज शेळगावकर, ओनु सामती 51 रुपया। हा, धोंदडीराम सोमला राठोड, ओ भाऊ सुद्धा 21 रुपया। धन्यवाद, धन्यवाद। काई वेला पाडो तो रे बाप याडी। ए, 9 महिना 9 दन पेटे मा बगाई, याडी पेटे मा बगाई। ए रात दन कष्ट किती कोनी रे, दोन कोनी रवाडी। तरी पोटा मा पाडो तो रे बाप याडीन। आलिशान फरो तो रे बंगला गाडी। भारी गुंगा वेरे तो रे। हा। मानू का केरो तू? हाई काई केला भीमराव महाराज सायखेडकर सामती सुद्धा 51 रुपया। धन्यवाद, धन्यवाद। म काई केवाळो तो पण एक बात बार किस केरो तो की भा, हमार सामू हानू कर रहे थे। जे काई बाप था ओर जागा समधी ले ले रो था। वा, वा। जे भाई जागा जको साळो ले ले रो था। वा, वा। आणि भेनेर जे जागा था जको ऊ साळी ले लेरी तरे ओर सारू। वा, वा। एवढी बी हानू न रेणू। वा, वा। कारण मग मार कळजे करे ती पोट किती करू। कोनी काई मारा? कारण वरे सारू माय बापा हो, याडी बापेन आपण जे तेरवी मनावता नी बापू। पुन्हा लाख 1.5 लाखेर तेरवी मनायपेक्षा याडी बापेन जीवतेपणे माचे तराती खराव पराव, हा, वन तीन टाइम चा पाणी बाटी देगो रे। वतरा जर वेगो तो काम वेगो, भजन वेगो मारो। उलटी वेवा गंगा सारी, ए पुरा आकाशे नया रे। ए एकी नवेर माई, ए समुंदर डूब जाओ। हा, हो, हो। उलटी वेवा गंगा सारी, पूर आकाशेन आयो रे, एका एकी नावेर माई समुंदर डूब जाओ, समुंदर। कुणाचे तरी एक दन, हे चार चंद्र भळन रे, हे निकळे देवो पुरवा दिशान, हे भानु प्रकाश गो। ए चंद्रभागेरो या तन्यान। ओती मन लागे समाधान। ईद मारी यात्रा। ए संत संगत सर्व काळ। अखंड प्रेमेरो कलोळ। ईद मारी यात्रा। ए संत संगत सर्व काळ। अखंड प्रेमेरो कलोळ रे। ईद मारी यात्रा। ए भोळो पामर माहू एक दन। सदा पडो रे चरण मारा। ईद मारी यात्रा। अतरा बोलतो वो मार वेळेर बंधन छ, मन बोलेन एक भजन बोले सारू मन संधी दिनी, ओर सारू म गुरुजी सरेर तो आभार छच, पण जे काही मार भाविक भक्त जे प्रेमी छ, भजन्या छ, मार बेटे हुए मायबाप छ, सेर आभार मानू छू आणि मार भाई भजन सामा ताळे वसंत महाराजी चव्हाण इंदू सामती 21 रुपया, मधुकर रंगनाथ राठोड इंदू सामती 11 रुपया, लक्ष्मी मधुकर राठोड कापूर बेटी इंदू सामती 11 रुपया, मनोहर आरुष जालिंदर राठोड इंदू सामती 21 रुपया, देवीदास रामा चव्हाण इंदू सामती 21 रुपया, विठ्ठल धनु राठोड।